न्यू सईदाबाद में रिपोर्टर सीनियर साफ़ी मक़बूल बिलाल जी रिपोर्ट जे मुताबिक़ न्यू सईदाबाद ऐं बहिराणी जे गोठन जो मंशियात ख़िलाफ़ु मुसलसल ख़बरूं हलण खां पोइ बि एस एस पी मटिआरी को बि तहरुक न वरितो मंशियात सबबु मुआशिरो तबाह लखे रुपियनि ऐवज़ मौत जो कारोबार बेरुज़ ते पहुची वियो मौत जे सौदागरनि रस्तनि चौकनि चौराहनि ते क़ानूनी सरपरस्तीअ में मेला मचाए छॾिया आइस कचो शराब ठर चर्स ज़ेड एकी सोपारियूं आम वहा शुियाँ रोडन रतन चौक दस्याब एस एसपी मटिरी के खामोशी एक सवाल निशान है चवण है आला अख्तियारियों फ़ौरी तौर नोटिस वी असा मनसूबन मासूम के मनशात जहे जहर का बचाया वने।